तो कसन कैसे यार गुरु, तो मोला लगथे सब बने बने हो यार, तुम मोर वीडियो ला कसन देखे ला नहीं करव भाई शुरू, तो आज जरूर लास्ट तक जरूर देखो भाई। तो चला संगवारी, हम आज बात करबो यार, वो है संगवारी यार अमलेश नागेश के अवैया पिक्चर मन के बारे में। तो जेकर ट्रेलर उलर गाना वाना कुछ नहीं आए हैं संगवारी, तो वो पिक्चर मन के बारे में हम बात करबो गा। तो चला संगवारी, हम आज के वीडियो ला करथन शुरू, तो तुमन लास्ट जरूर देखो भाई, दू घाव होगे मैं बोल देम यार। तो ओकर जो यार बात करन संगवारी, जो फर्स्ट पिक्चर हरे, जो एकर पिक्चर ह बन गे संगवारी, तो वो पिक्चर के नाम हरे गुइयां 2, जेमे अपन ला देखे ला मिलही यार एक्टर में अमलेश नागेश, साथ में यार दिलेश साहू और प्रकाश अवस्थी घलो ए पिक्चर में अपन ला देखे ला मिलही। और साथ में बात करन संगवारी एकर निर्माता कोन हे, तो एकर निर्माता हे संगवारी, ओकर नाम हरे यार मोहित कुमार साहू हर। और एला डायरेक्ट कहानी वहानी ला कोन लिखे हे भाई, तो वो लिखे यार अमलेश नागेश खुद हर एकर कहानी ला लिखे, साथ में डायरेक्ट घलो एके जगह वही ह करे हे भाई। और बात करन संगवारी एमे गीत संगीत मन के बारे में, तो एमे जो गाना ला लिखही ना संगवारी, ओकर नाम हरे ओमी स्टाइल। पूरा लिख लिखा के सब तैयार हे यार, एकर एडिट उडिट लगभग सब तैयार हे, बस रिलीज के देरी हे यार गुइयां पिक्चर ह। तो बात करन संगवारी वही एमे जो संगीत वंगीत ला गाना ला लिखही संगवारी, ओकर नाम हरे अपन ओमी स्टाइल। और एमे शायद से जे गाना स्वर वर भी दिही ना, ओकर नाम सुनील सोनी हो सकथे भाई, तो अभी कंफर्म नहीं हे, बाकी जैसे भी ओकर गाना मन ला रिलीज करही तो कंफर्म हो ही जाही संगवारी। और बात करन संगवारी यार, ये पिक्चर आने वाला कब हे, तो ये पिक्चर आने वाले संगवारी यार 3 मई 2025 के, और ये हर एन माही फिल्म प्रोडक्शन के बैनर तले ये पिक्चर हर बने संगवारी। और बात करन संगवारी यार अपन सेकंड पिक्चर के बारे में, तो सेकंड पिक्चर के नाम हरे संगवारी यार हंडा। एमे जैसे कि तुमन जानत हो संगवारी, ये घलो एन माही फिल्म प्रोडक्शन के बैनर तले ही ये पिक्चर हा बन गे हे संगवारी। और बात करन संगवारी यार, एमे जो एक्टर उक्टर मन कोन रही, तो एक्टर अपन ला देखे ला मिलही यार अमलेश नागेश, अनिल सिन्हा और रुद्रा, और शायद से मोला लगत हे एमे अमृता कुशवाहा घलो एमे हीरोइन के शायद से रोल करत हे संगवारी। और बात करन संगवारी यार, एमे जो एकर निर्देशक हरे यार, वही खुद ही अमलेश नागेश हरे, एला डायरेक्ट करे संगवारी। और ये पिक्चर अवैया हे संगवारी यार अगस्त 2025 के, यानी अभी मतलब लगभग बहुत दिन, बहुत महीना बचे हे संगवारी यार। और ये पिक्चर हर तुमन ला तो थिएटर घर में कब देखे ला मिलही बता देहम संगवारी। तो जो तीसरा पिक्चर हे संगवारी अमलेश नागेश के 2026 के जो पिक्चर आने वाले संगवारी, वो पिक्चर के नाम हरे कोया। जैसे कि तुमन जानत हो यार, अपन माँ के कोरा या फिर माँ के गोद ल एमन कोया बोलथे, हम मतलब छत्तीसगढ़िया मन ऐसे कोया बोलथे भाई। तो एकर जो कोया पिक्चर के निर्माता हे संगवारी, जो पैसा लगाए गा प्रोड्यूसर, ओकर नाम हरे मोहित कुमार साहू हा, और डायरेक्टर हे संगवारी एमे अमलेश नागेश हरे डायरेक्ट करे हे और कहानी ला लिखे घलो ए पिक्चर के ला। और बात करन संगवारी एमे एक्टर अपन ला कोन कोन देखे ला मिलही, तो एमे जो एक्टर अपन ला देखे ला मिलही यार, जो अमलेश नागेश हर एमे हीरो के रोल करही और साथ में जो हीरोइन रही ओकर नाम हरे जयंती मनहर हर। और ये संगवारी, ये पिक्चर अवैया संगवारी यार मई 2026 के, यानी यार पहुर साल, मतलब अपन ला एक साल और ज़्यादा वेट करे पड़ही, ओकर बाद जाके अपन ला यार कोया पिक्चर देखे ला मिलही भाई। तो चला संगवारी यार, मोर आज के अपडेट वीडियो कसन लगिस अमलेश नागेश के, अगर बने बने लगिस तो यार लाइक शेयर सब्सक्राइब कर दो। तो दूसरा वीडियो मिलबो गा, तो तब तक बर जय जोहार, जय छत्तीसगढ़।